तो भाई लोग कार तो बहुत देख ले हो बा पार्किंग वाला, बाकी भाई जो कार पार्किंग बा कुछ अजीब बा, डिजिटली बा, अद्भुत भाई लोग, अद्भुत आधुनिक ज़माना के एक कार पार्किंग लिफ्टिंग वाला। भैया ये देखा लिफ्ट वाला कार पार्किंग है भाई, आधुनिक है भैया, एकदम गजब बा, यूनिक। देखा भाई एकदम यूनिक सिस्टम से ई कार पार्किंग बनावल गईल बा, जवन की पूरा लिफ्टिंग वाला है। तो भाई यहाँ केहू भी आवाला भैया अपन कार पार्क करे खातिर ये लिफ्ट के द्वारा लिफ्टिंग कर देवेला, तो भाई ओकर कार लिफ्टिंग द्वारा कार पार्किंग हो जाला। तो वीडियो में बनल रहा दिखावत है। देखा भाई लोग यहाँ एगो कार जवन बा लिफ्ट पार्किंग से नीचे आवत बा। देखा सब जनी, बहुत सही, यूनिक जुगाड़, आधुनिक, अद्भुत, गजबा। अभी भैया ये कार देखा नीचे आ गई। इतना देख सकत बेटा भाई लोग कितना हाइट पे बनौले हैं सब। एक एक कार का अलग अलग लिफ्ट बा। ये लिफ्ट वाला कार पार्किंग है भाई लोगन, आधुनिक ज़माने के आधुनिक तकनीकी डिजिटली ज़माना बा भाई। देख ल एगो कार नीचे आ गई बा, ऐसे लिफ्ट नीचे आई और कार ओकरा पे चढ़ के ऊपर चल जाती है। भाई क्या बात बा। तो भाई है कार पार्किंग लिफ्ट वाला, जे भाई कबो ना देखले बा उ देख सकत बा। ये पूरा सिस्टम बा भाई। ये कार पार्किंग है लिफ्ट वाला, यहाँ लिफ्ट में कार पार्क हो जाला भाई। ये डिजिटल ज़माना का है जौन बा, आधुनिक यूनिक जुगाड़। देखो भैया कितना हाइट पे सब लोग बनौले हमें कि लिफ्ट वाला पार्किंग। भैया जे भी ना देख ले बा वो देख ले, पूरा ही सिस्टम बा, पूरा जुगाड़ बा।